ईश्वरଙ୍କ वरदान तते पाई भाग्यवान हेछि आजि जितिछि बाजी तू मो हृदय स्पंदन तू राजा मु तो रानी मु बसिछि कणी ओरानी मो राजा तू मो रानी तो पाखे थिबी ऋणी तो पाई पड़ी गल प्रेमर फसा लागी जाऊ तो तेरे मो आयसा तो पाखे रही थिबी 100 बरस लागी जाऊ तो तेरे मो आयुष।